ले भाई, ई लोक ने छोड़ के वे तो परलोक गया। भाई, भतीजा, भाभी, सब ने छोड़ गया भाई। अब तो घूमणो फिरणो बंद, पढ़ाई लिखाई बंद। अब तो ई घर के ताळो ही लाग गयो। क्यों? म्हे कमावां कोनी के? तू तो इयां बात करे जाणै म्हे भीख मांगस्यां अब। हाँ, थे भी कमाओ ही हो। पण बे बोळो कमांता। क्यों? तू म्हारे घरे मुनीम हो के? रुपया पीसा को हिसाब तू ही देखतो हो के? ना, मेरे तो पान दुकान है, तो मेरे कन तो पान खांता। पान खांता जणा? पान तो पीसा होए खाईजे। हाँ, और चीजां तो फ्री में ही आवे, दूध फ्री, आटो फ्री, दाल फ्री, सारो परचून को सामान है जको फ्री में ही आवे। पान तो शौकिया खाईजे, तो सामान लेके ही पान खा लेंता। किस्यो पान खांता रे? कलकत्ता पत्तो जर्दो, 120 किमाम घाल के। कत्थो लगा के? हाँ, कत्थो लगा के। बियां कत्थो नहीं लगाणो चाहिए। क्यों नहीं लगाणो चाहिए? लगाणो चाहिए कत्थो। नहीं लगाणो चाहिए। लगाणो चाहिए। कत्थो लगायां नी, मुंह लाल हो जे, अर गाभां का भी दाग लाग जे। अरे थे चुप रहिजो, मन्ने शौक मना लेण द्यो। हाँ, मना ल्यो, म्हे तो बतावां वे ज्यादा पीसा कमांता। हाँ, तो बोळो कमांतो जणा मेरला 5000 रुपया तो कोनी दिया। तू अठे के तगादो कराण आयो है, मोखाण आयो है? अरे मैं तो बैठण ही आयो हूँ, इसो स्वार्थी भी कोनी मैं। अरे थे चुप हो जो। आ ल्यो, म्हे तो चुप ही बैठे हाँ, बोल के के म्हेला फिंडो लेणो है। मना ल्यो शौक, मनाओ, मनाओ, मनाओ। मेरा या के होण क आगी रे, या कियां मर गयो रे? इयां को मरियो। तो कियां मरियो है? मेरा 5000 खार मरियो है। अरे चप्पल कठे खोलूं? मन्ने खोल ले यार। अरे चप्पलां कठे खोलूं? मेरे सिर पर खोल दे। जाबे की सिर पर तो के खोल द्यां, तेरी दादी मरी जद मेरी चप्पल गमगी। अरे चप्पलां का लागे पीसा, दादी मरे थारी, और मैं क्यों थारी दादी लारे चप्पलां देंता फिरां? उन्ने खोल दे यार। अरे, आ चप्पलां खोलने की जगह कठे है? खोल दे काका कठे ही। अरे खोल द्यो किंग ही, मैं तो पैर के ही कोनी आयो। जाती टेम पैर के जास्यूं। वो टेंट वालो किसो रे? गांव वालो ही हो। गांव वालो क्यों टेंट करियो? शहर हूँ करणो हो। आं रंगां की तो चल ही गई आजकल। आजकल बे गोल्डन कलर का आवे नी, चमकीला चमकीला। शहर हूँ करणा, जोरदार टेंट आवे बे। थे बैठ जाओ काका। और टाबरां की के व्यवस्था करी है? टाबरां की के व्यवस्था करां काका? के कियां को है नी? टाबरां तो इतो ही कोड हुवे। कोई डीजे डाजे, फ्लोर फालोर हुवे, बांरा जी नाचने लाई। के बाण बैठे है काका इयां? हाँ, डीजे तो होना ही चाहिए। चलो, अब आ गया ना, लाइव तो जावां। हेलो गाइस, आज हम अठे मोखाण में आए हुए हैं और ओ जको आदमी दिखे है थाने, डाकी सी शकल आलो, वो चालतो रह्यो। अब डरने की कोई बात कोनी, जीवतो होणा तो बहुत खतरनाक हो। तो आज अठे सगळा ही बैठा हैं, देख लियो, मुंह दिखाई। आंगा पिताजी आ, उन देख के थोड़ो सो मुस्कुरा दे, हेलो हाय कर दे। इन तो लाइव को जमा ही कोड ही कोनी। तो काका चुपचाप बैठी जाए कोनी थारूं? अरे के बैठ जावे, बैठ जावे। मोखाण में आया गाइस, और अठे पूरी व्यवस्था कोनी। देखो, ए बीड़ी मेल राखी है, आ देखो, ए टूटेड़ी बीड़ियां मेल राखी है। आदमी इतनी दूर हूँ चला के मोखाण आयो है, इराक आली सिगरेट ल्या कोनी बेचे, ए टूटेड़ी बीड़ियां मेल राखी है। अरे मेल द्यो काका, ए टुनटुनिया सारां कनी है, कोई मौको देखे करो। अरे मैं तो मौको देख के ही आयो, रोज को एकलो आऊं, आज पांच आदमी बैठा, मैं देखो लाइव की सावळ जाती। मौको देखे करो। ए ले, नेज चीतो। अब आपणे उन्ने बुन्ने की बात छोड़ो। जीमणहार में के करियो है? के जीमणहार है? अठे ब्याह है के? घर को एक आदमी गयो और थारे जीमणहार की लाग री है। हाँ तो मैं तो आप कहूँ, ए सिस्टम बंद करो, खाणा बणाणा, टेंट लगाणा, सब बंद करो। काका, अबकल तो स्याणी बात कही है। क्यों? मेरो बाप मरियो है जण कियां मोखाण बंद कर द्यां? तेरो मरे नी जद बंद कर दियो। हाँ तो तेरो बाप मरियो है जणा ही कहूँ। ए खर्च खार्च वाला सिस्टम तो कर दे बंद। बसां कर ले तीन चार। गांव का जका आदमियां ने बीकानेर ले जा। चोखो होटल देख के होटल बुक कर ले, मीनू ल्या दे, जके ने जकी चीज खाणी होसी आपे ही आपको ऑर्डर दे देसी। स्विमिंग पूल आलो कर ले कोई, जके ने न्हाणो होसी वो स्विमिंग पूल में नहा लेसी, तिर लेसी। कोई खाणो खाणो वो खाणो खा लेसी। इयां करी एक बस ने तो पहली रवाना कर दे। अर और दो बस है, कोई रहण वाला होसी, वो रह जासी, आपको घूम लेसी, फिर लेसी, जूनागढ़ देख आसी, बीकानेर घूम आसी। और दिन गए उठ के कोई जूनागढ़ देखण को हुए तो जूनागढ़ देख लेसी, केएम रोड घूम आसी। और कोई फिल्म फाल्म देख के आवे तो मल्टीप्लेक्स सिनेमा हॉल है, फिल्म देख आसी। आपका आराम हुआ थण आ जासी, के जल्दी है, अबे तो जाणिया तो गया ही, आपको एंजॉयमेंट करिया सी हुआ। फेर तन्ने मैं मारूं रे। तो दोस्तों, ओ वीडियो मोखाण थाने कियां लाग्यो? ईं ऊपर थारी राय बहुत जरूरी है कि खर्च जको है वो बंद होणो चाहिए या नहीं होणो चाहिए। बहुत सा लोग हैं जका इयां चाहवे कि खर्च बंद हो जावे, बां मैं भी हूँ, मैं भी चाहूँगा खर्च बंद हो जावे। बहुत सा लोग इसा भी हैं जका कोनी चाहवे, खर्च बंद नहीं होणो चाहिए। आपां खर्च करां बिंगे जियां जागे कोई गौशाला में, कोई नंदीशाला के मांई बड़ दे देवां, कोई गरीब ने जिमा देवां, कोई भूखे आदमी ने जिमावां। जिमेड़े आदमी ने जिमाण को कोई तुक कोनी। बांगे तो एक एक टाइम जीमणो पांती आवे अर आगलियो पीसा हूँ खड़ेट हो जावे। तो आ बहुत बड़ी एक कुप्रथा है जकी चाल रही है। आपकी श्रद्धा अनुसार, सामर्थ्य अनुसार कठी दान दे देवे, कठी गौशाला में, एक लारे कुछ करणो ही हुवे तो बियां करीजे। आप बर्बाद हो गए और जको गयो बिंगे लिए सब कुछ कर दे, तो आ बात मने तो बिल्कुल ही उचित कोनी लागे। थाने के लागे कमेंट करके जरूर बताया और चैनल ने सब्सक्राइब कर लिया और लाइक कर दिया और कमेंट जरूर करया, कमेंट करके बताया मने, थोड़ो ठा पड़े किता लोग पक्ष में, किता लोग विपक्ष में। ठीक है सा, और इयां ही बण्या रह्या, प्यार प्रेम इयां ही लुटावो करया। नमस्कार, जय राम जी की। खुश रहो, आबाद रहो, मजा रहो, हंसता रहो, खेलता रहो।